अभी हमर एक झन संगवारी ह पियई खवई वाले के बारे में बात करत रहिस हे। पियई खवई बहुत अच्छा बात हे भैया, पियो खाओ, बहुत अच्छा बात हे। देश चलत हे। मैं एकर बर मंत्रालय लिखे हों, एक मंत्रालय लिखे हों। वैसे पीने को तो मैं भी सुबह शाम पी लेता हूँ, हाँ, हाँ। इसीलिए थोड़ा सा शान से जी लेता हूँ। बहुत जरूरी है। तो मैं तो आगे चलकर मदिरा प्रेमी संघ बनाऊंगा और उस संघ का कार्यालय मदिरालय में लगाऊंगा। क्या बात। मैं तो आगे चलकर मदिरा प्रेमी संघ बनाऊंगा और उस संघ का कार्यालय मदिरालय में लगाऊंगा। जो दिन रात हो चूर नशे में, उसको अध्यक्ष बनाएंगे। क्या बात, बहुत बढ़िया। वो भरी हुई बोतल मतदाता को प्रत्यक्ष दिखाएंगे और चुनाव चिन्ह में सूरज चांद क्या, हम तो बोतल मांगेंगे। ये बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चुनाव चिन्ह में सूरज चांद क्या, हम तो बोतल मांगेंगे। चुनाव आयोग को भी कई पेटी बोतल मुफ्त बांटेंगे। क्या बात है, वाह। बढ़िया, बढ़िया बात। चुनाव कार्यालय भी मदिरा से तरबतर होगा, दूसरों की देखा सीखी हम पर भी तो कुछ असर होगा। इस तरह बहेगी पूरे देश भर में मदिरा की गंगा, पिए बगैर सोएगा नहीं भले भूखा सोए लफंगा। क्या बात, बहुत बढ़िया। क्या बात है। तो सोचो, कोन नंगावत तुंहर कांवरा ला, अउ ओदारत हे कोन लहलहावत तुलसी चौरा ला। अरे चिन्हव तुंहला कोन चुहकत हवे गरती कस, हवो अतिक सिधवा कहीं नहीं दिखे बावरा ला। तो घर के बोझा बाई ऊपर, अउ दूसरा खेती में धसे हे कमावत हे, बाप पिए दारू बेटा शीशी बेच के डबल। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। घर के बोझा बाई ऊपर, दूसरा खेती में धसे हे कमावत हे, अब बाप पिए दारू बेटा शीशी बेच के डबल रोटी खावत हे। त पहाती कुन सूत के उठथे, झटकुन गोबर कचरा करथे, अंगना लीप के पानी भरथे अउ चाहा बनावत हे। तब उठथे अउ चाहा पीथे, गाय ल बरदी खेदे ल जाथे, उही डहर गप लड़ाथे, खाए के बेरा आवत हे, अन्ना दे के नहा के आथे, ताते तात चुरोथे, अउ खुद चटनी बासी बगोनिया म धर के कमाए ल जावत हे। बेरा बुती घर में आथे, चूल्हा में आगी सुलगाथे, अउ चाउर धोए बर देखथे त मेडसल खाली पावत हे। बहुत बढ़िया। काला ओ कहिबे आंखी फाटे रहि गे, टूरा ह चाउर ला बेच के आवत हे, अउ चुप्पे अपन ददा ल पइसा ल धरावत हे। कतिक ल सहिबे बात दू ठन कहि गे, देख बेटा के चरित्तर छाती फाटे रहि गे, ओकर ददा ह दारू पी के नंगत ठठावत हे, त टूरा ह खुश होके ताली बजावत हे। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। अरे कब चेतहू भइया, तुंहर सपना ह छरियावत हे, ये दारू के बोतल खातिर जिनगी ह मरियावत हे। त अंग्रेज असन खूनी व्यापारी होगे हमर सरकार, हमरे खून पसीना के संग करत हे व्यापार। मेहनत के कीमत ल जानो अउ झन छुओ शराब, तन मन बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो कहे अशोक आकाश शराबी झन कहलाओ भाई, परिवार के सपना टुरइया, तोर बर मरही कोन करलई, तोर बर मरही। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।